एको झन ग्राहक घलोक नइ आवत हे गा। जय हो भजनू बैगा की। साहेब, साहेब। का समस्या हे बाबू, टेटका मार के? मैं का बतावं बाबा, मोला 3 साल हो गे टूरी खोजत। अच्छा। मोला टूरी मिलते नइ हे। अच्छा। त तोर बारे म कोनो बताइस कि मड़िया पार के चुंगू तरिया म बाबा भजनू बइठथे कहिके। त मोर समस्या ल बताए बर आए हंव बाबा। तोर समस्या के समाधान हो जाही बाबू। अच्छा। पर मोला भूख लगत हे, नाश्ता खवा। ले अब नाश्ता त कर डरेस, पेट तो भर गे, अब बता। अच्छा, तोला लड़की नइ मिलत हे केहेस ना? हाव। बने, त अच्छा से लड़की खोज ना बे। अरे खोज तो डरेंव गा, मिलते नइ हे। मिलत नइ हे त बने अच्छा से खोज। अरे खोजत तो हंव अच्छा से, मिलते नइ हे। हाँ, जब तक अइसे कर, जब तक मिलते नइ हे तब तक अच्छा से खोज। अरे तोला उपाय बताही कहिके आए हंव, त ते नाश्ता करके उही बात ला बोलत हस। त बतावत हंव बे, तोर तकदीर में होही त मिलबे करही। बस ते खोजते रह ना बे, हर झन मन। काहे बे? हैं, हैं कर, काहे?